नमो नमो मातेश्वरी। नमो नमो जगदम। नमो नमो ज्ञानेश्वरी। नमो नमो। नमामि दुर्गा नमामि शंकरी। नमामि विष्णु सृष्टिकर्ता। नमामि गणपति नमामि शारदे। नमामि श्री ये भैया प्रकाश, अरे देखत हस संगवारी, आज कतना खुशी के दिन हे मोर भाई, जोन आज हम दोनों भाई ला ये बड़े बड़े विद्वान मन के सामने आके कुछ गोठियाए के मौका मिले हे। अरे धन्य हे प्रकाश हमर किस्मत ला, जो आज बड़े बड़े महापुरुष के दर्शन होए बर जात हे। ऐसे मौका हर इंसान ला कभी। ले, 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 ले देखे वो बड़े दाई, मैं का सोचत हों कि मोर गोठ ला भाई हर सुनत हे, त देख हे बेईमान का करत हे, कोई पता नहीं चलत हे भैया हो। एला पूछ लेथों कि करत का हे प्रकाश। अरे ये, या, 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 ले, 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 देखे, मैं बेईमान हर नींद में पड़े हे, एला पता नहीं कि सोना और जग जाना कहाँ हे। वाह रे इंसान, इसलिए ना हमर बड़े बड़े बुजुर्ग सियान मन कथे गा कि लात के नेवता हर बात मा नहीं माने कथे भैया हो। लगथे एला मैं लात में जगाहूँ तब कहीं जाके जगही। प्रकाश, ए प्रकाश, अरे ए सोने वाले। कोन, रमशीला? नहीं, मैं सुशीला हूँ। अरे ढंग से देख रे बेईमान, मैं कोन हों तेन ला। जान ना रे। मोला पहचान ना रे। तोला पहचान ना रे। मैं कोन हरों गा? ते साले टोला वाला भूपेश भैया का जी। हाँ यार, मैं भूपेश। जय राम भैया, जय राम भैया, जय राम। जय राम। अब एक आध बार मारथों ना ते होश में आ जाबे। कोन इसने हाथ मिलावत होही गा? मोर आघू पीछू दोनों चलथे। ए, वइसे नहीं गोठिया भैया। हाँ। सुंदर ऐसे हाथ ला मिला लेथे अउ जय राम भैया ऐसे गोठियाथे। हो जाथे। ए, मैं तोला अब्बड़ देर के जगात हों। हाँ। अउ ते हंस के जागत नहीं हस। का करबे भैया? का होगे जी? जब ले महोत्सव चलत हे। चलत हे, चलत हे। नींद ह पर जाथे। ओहो। आँखी बरी रब ले लटक लटक जाथे संगवारी। पहिले बड़े बड़े सियान मन का कहिथे जानथस? का कथे गा? अजी बड़ा भाग्य मानुष तन पावा। ए सही बात हे भैया। अउ जिही मेर पावा, उही मेर सुति जावा। वाह रे, वाह रे, तुलसीदास के बाप। एला बने बताथे कहत हों, त जेमे पावा ओमे सो जावा कहत हे। ये बता, ते हा रामायण वाले कौन सी इंसान के बात? मेरा डोकरी दाई बताथे। डोकरी दाई बताता है। बिना मतलब के डोकरी दाई ला बदनाम करत हस। तोर से धोखा हो गे। धोखा? समझ नहीं सके भैया, ओकर कहना हे कि जगह देख के गोठिया बोले बर लगथे अउ जगह देख के सुते उठे बर लगथे। ऐसे बात हे। ऐसे बात हे संगवारी। ये प्रकाश, आज बड़ा हमर किस्मत संगवारी, हाँ। जोन आज हम दोनों भाई ला कतक सुंदर ये महान विशाल, अतक सुंदर सुंदर हमर संगवारी मन के अउ हमर बड़े बड़े बुजुर्ग सियान मन के दर्शन करे के अवसर मिलिस। अवसर मिलिस। ए प्रकाश, ये तो बता, आए बर तो आगे हन गा, हमन ये जगह में आगे हन, लेकिन काबर आए हन मोर भाई? निकुम वाला मन बलइस। बलइस भैया। महोत्सव चलत हे। चलत हे। दर्शन करे बर आए। आए हन संगवारी। तो दर्शन ला हमन ला गवाना नहीं हे, मस्त दर्शन करना हे, सबसे आशीर्वाद लेना हे। हाँ। सुना चल भैया। काबर? काबर के जिंदगी के कोई ठिकाना नहीं हे। हाँ संगवारी, हाँ। सुनत हस गा। अउ यही सब झन मन का कहत हे भैया। हाँ। अरे भाई, भूपेश भैया आके हमन ले कुछ कुछ सुनाए के प्रयास करिस, अउ प्रकाश सुनात नहीं करके आसरा लेके बइठे हे। नंबर मोर हे। तोर हे गा। भगवान की स्तुति करे पहले हाथ ले जोड़े पड़थे। सही बात हे गा। आँखी बंद करके ध्यान लगाना। चल सुंदर ध्यान लगा। अच्छा। वो हमर संगवारी मन से निवेदन हे, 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 ये मन हम हे, माने हमर जेवनी आप मन के डेरी बाजू। ला, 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 ला। ओहो। लू, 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 लू। आप मन तैयार हो मानसिक रूप से? माँ कसम, बड़ा डेंजर आदमी यार। ले देखे, एला मैं बने कहीं कुछ सुनाए बर बोलत हों, त ले देखे काला काला गोठियाथे। कइसे? त स्वर धरत हों का? त संसार के कते कलाकार अइसने स्वर धरथे गा? कांकेर जिला से शुरू करे हों। या। मतलब ते बनाए के चक्कर में बिगाड़ दे। मैं बिगाड़ दे। हाँ। तो चल ठीक हे, बनाए के कोशिश कर। आयो नहीं घनश्याम। जय हो, जय हो, जय हो। मुन्नी हो गई बदनाम, लंबी जुदाई। कुशल यादव, चार दिनों का प्यार वो बड़ा है, लंबी जुदाई, लंबी जुदाई, आयो नहीं घनश्याम। अरे, अरे, घनश्याम वाले, ये भगवान जाने कौन से दुनिया के घनश्याम ला बलात हे, अभी तक समझ नहीं आथे मोला। बेईमान नहीं तो। समझ नहीं पाए? मैं समझ नहीं पाए। मैं भगवान कृष्ण अउ मीरा के बात ला बता। ये मीरा कोन ए गा? भगवान कृष्ण के भक्त, ओकर दीवानी। अच्छा जी। इतना सुरता करे बिचारी। ओहो। कब आओगे घनश्याम? आहा। मोहे दर्शन दोगे। दर्शन के प्यासे रहिस गा। वही ला तो कहा था। अच्छा जी। आयो नहीं घनश्याम। अइसे मीरा हर कहत, कहत हे। मीरा कहत कहत मुन्नी हो गई। ए प्रकाश, ओए। वइसे बात नहीं हे संगवारी। हाँ। यहाँ हमर बड़े बड़े बुजुर्ग सियान मन हे, ते मन का कहिथे जानथस? हाँ। अरे जब भी गोठियाना हे तो सोच समझ के गोठियाओ। हाँ। कोनो ला दुख मत लगे। अरे कोनो काकरो आत्मा में तकलीफ मत होए। सही बात। अइसे बोलथे। तो चल ठीक हे संगवारी, चल, चल सुना। चल भैया। हाँ। तो गंगा मैया के चरण कमल। चरण कमल भैया, चरण कमल। तो गंगा मैया के चरण कमल और सदा करो प्रणाम। प्रणाम हे गा, प्रणाम हे संगवारी। अरे जय हिंद, वंदे मातरम। मातरम। मुरलीधर। आहा। ओहो। अरे आज अतका सुंदर बात बता के मोर मन ला गदगद कर दे। हाँ। प्रकाश, बहुत सुंदर लगिस। ए भैया, बार बार धरती मैया के वंदना करत हस, गंगा मैया के वंदना करत हस। सुनत हस संगवारी, आज ते सही बात ला बोलत हस संगवारी। काबर कि आज हमर पास में मौका हे, वइसे भी हम सबके जिंदगी के कोई ठिकाना नहीं हे संगवारी। हम सबके जिंदगी केवल चार दिन के हे गा। हाँ भैया। ए प्रकाश, तोला इही बात ला बताए बर जावत हों गा। ये जिंदगी है चार दिन का मेला, ये जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। सबको आना है अकेला, सबको जाना है अकेला। सबको आना है अकेला, सबको जाना है अकेला। सबको आना है अकेला, सबको जाना है अकेला। ए प्रकाश, सुनत हस भैया। हाँ। ए सबो झन जानथे कि जब भी कोई इंसान ए दुनिया में जन्म लेथे तो केवल एक ही झन आथे। अउ जब ये दुनिया छोड़ के चले जाथे तब भी एक ही झन जाथे। इही बात ला बताथँव संगवारी। ये जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।